छाते तो खुशी थी पियो टिड़ी एक वाच ओले वजे थी दी ओबर अरे मुझू वाचू चलंदू ता बिनी जो दिलू सालंदू अरे जुमा अरे बंगाल ये तो करे जो क्षमा वरी तुझी थी वई हुजे अरे क्षमा तो हुई मुझिया पर हाणे परे हुंदी न तब मुझी हुंदी पुछ चो हाणे मुके क्षमा दा गालान जे ला मोबाइल मिली वई आ अरे ये कर मोबाइल सुमर या मोबाइल मावारी नहीं हलो रे ताने वडन में मोबाइल उतारियो मोबाइल मु लदिया मुझिया इन जे करे आज मु फैसलो कयो आ त मां पंहिंजी क्षमा दा मोबाइल दी ॻाल्हाईंदुसि हेलो हेलो क्षमा हाँ मां तुझो जुमो क्षमा मूंसां थोरो ॻाल्हाए न मांजो नालो बालाज खान आहे फारिल बालाज खान ये मोबाइल तुझी आहे न भाऊ अचो अचो ॻाल्हाए अदी ना जो ॻाल्हाइसि हेलो मुझी सुड़ी शबा मुझी प्यारी प्यारी मैं छद को तुझो मौत मुक़द्दर पर जियो आहे ए मुझी ना है बा मत बा तू हेलो हेलो मुझी शबा अब मां सुमर जो ॻाल्हाया लगे थो तव्हां समूरनि जो मौत वरी मोबाइल ख़ातिर थींदो तव्हां जा टुकर टुकर करे कुत्ते खे खाईंदुसि छो तव्हांजो नालो बालाज खान आहे बालाज खान अरे बाबा अरे मोबाइल न बाबा ये बात जो मौत आहे मौत अरे हाणे छा थींदो मूंखे त लॻे थो मां राति जाओ सां हाणे मरंदुसि हाणे मरां थो जुबा सुमर पंहिंजो मौत हिन मोबाइल में आ हिन खे छो न हली गॾिजी करे साड़ियूं त पंहिंजे मौत को छुटकारो मिले अरे हे अगर मैं मैया तो तभी जो है ना तेरा राम नाम सत्य है तू जाना हां जवान बोलो राम नाम सत्य है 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 राम नाम सत्य राम नाम राम नाम सत्य है राम नाम सत्य राम नाम सत्य है राम नाम सत्य है राम नाम सत्य राम नाम सत्य है अरे देख को तो काम कर तू का करने मानची आए जावा ठीक है आए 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 अरे वारो कर आने खबर पड़ा तेरे ये सवा विच में करे विच में चंगी तरह सड़ी बी तू वे समझ चाहते जावे अच्छी बात है ये उठरा जी पानी तो तैयार
पुत्र तूं अंदर आ छा ॻाल्हि आहे चाचा? सुहिणी खे छो अंदरि मोकिलियो? पुट ॻाल्हि इहा आहे त तव्हांखे मां पीउ ऐं माउ जो प्यारु ॾिनो आहे, पाले तव्हांखे जवान कयो आहे। मुंहिंजी हयाती जा ॾींहं अची बाक़ी बचानी। चाचा अलाह तव्हांजी वॾी ॼमार करे। ख़ैर त आहे न? अॼु परेशान पिया लॻो। हा पुट, ज़िंदगी त महिमान वांगुरु आहे, कंहिं बि मोड़ ते मुकी वञे थी। सोचुमि त तव्हां जूं ख़ुशियूं ॾिठियूं वञे। हुकुम कयो चाचा, छा करिणो आहे? करिणो छा, जे तूं हा करे त परणो करिणो आहे, ॿियो छा करिणो आहे? चाचा तव्हां मूंखे पीउ खां बि वधि प्यारु न आहे। अव्हांखे फ़ैसिले करण जो पूरो हक़ आहे। तव्हां हुकुम त कयो। हुकुम न, मुंहिंजी ख़्वाहिश आहे त सोणी ऐं तव्हां हिकु थी वञो। तव्हां जूं ख़ुशियूं मां पंहिंजी अखियुनि सां ॾिसां। तोखे को एतिराज़ त न आहे न पुट? चाचा इहा ख़्वाहिश तव्हांजी न, सुहिणी त मुंहिंजी नंढपण जी ख़्वाहिश हुई। सा इहा ख़्वाहिश पूरी करे तव्हां त मूंखे ख़ुशियुनि जा खज़ाना ॾेई छॾिया आहिनि, ख़ुशियुनि जा खज़ाना। ओ दर्द के नाती हजार आयो दुख ना है पिरी, सूरत नई सोवार आयो दुख ना है पिरी, कौन सुनिया कोई एड़े जानी मुझो ठीक ना? अच्छा हलिया हलिया। मूंखे शहर में कमु आहे त मूंखे जल्दी आहे, पोइ मिलंदासीं। मंठार पोइ त परे आ। छा ॻाल्हि आहे सुहिणी, परेशान छो आहीं? वक्त अहिड़ो वार कयो जो सोणी वरी सही न थींदी। मौत काग में छो थी मारे सुहिणी? भले ॿुधाए छा थियो आहे? मंठार खुदा न करे मां तोखां जुदा थी वञा त पोइ? सुहिणी जे मुंहिंजो इम्तिहान वठणु चाहे थी त ठीकु आहे, जेकॾहिं इहो बेरहम वक़्तु इहो वार कयो त मंठार सिर्फ़ु मौत माणींदो, मौत। वक्त वार करे वियो, सोणी तोखां धार करे वियो। इहो छा थी पके सुहिणी? इहो सभु नामुमकिन आहे, नामुमकिन। बाबा मुंहिंजी शादी मेहर सां तय करे छॾी आहे। इहो नथो थी सघे सुहिणी, पर हाणे छा थींदो? छा वरी छा, तूं मर्द ना सभु कुझु करे सघीं थो। जेको करणो अथई जल्दी करे वठ मंठार। जे देर जे दरिया में रहिजी वेंदे त लुड़ी वेंदासीं। लुड़ंदा लाश आहिनि सुहिणी, मंठार जी मोहबत अञा ज़िंदा आहे। मंठार पंहिंजे प्यार खे पाइण लाइ हर उन पुरसरा जी पुल तां गुज़रंदो जंहिंखां पोइ सुहिणी मूं साण हूंदी। सुहिणी तूं घर हल, मां बि पंहिंजे घर वारनि सां मिलां थो ऐं पोइ ॾिसां थो त मुंहिंजी मोहबत खे केरु थो मारे